हेलो जी, राम राम सारयां नै। आज के म्हारे ब्लॉग की शुरुआत होती है कमरे की सफाई के साथ, क्योंकि हमने दिवाली की सफाई कर राखी है चालू। तो आज मैं करूँगी अपने कमरे की सफाई। कल कर दी थी मैंने रसोई की और आज कमरे की करूँगी। और ये देखो, बेड के सारे कपड़े निकाल दिए थे मैंने बाहर, क्योंकि इसके बाद फिर सारा बेड खाली करया। जो भी कपड़े ख़राब थे वो मैंने न्यारे रख दिए थे और जो पहरण के थे वो न्यारे रख दिए थे और बाकी मैंने बेचण खातर न्यारे काढ दिए थे। न्यारा गातण हो रहा था जमा बहुत सारा। और ये देखो, फिर मैंने सारा बेड और ये खाली करके उल्टे कपड़े जचा दिए थे बेड में। और ये देखो, मीलू का फर्स्ट बैग है। जब ये छोटा था ना, हमने पहली बार बैग लेके आए थे, यो आज इसका बेड में पाया हमने। तो ये दिखाने लाग रहा था, इसके मैं बुक घाल राखी थी ना अपनी छोटी छोटी, और या गट्ठड़ बांध के धर दिया था मैंने बेचण खातर। बाहर कोई कबाड़ी आला होगा तो उसने दे देंगे। और फिर हम लाग गए थे अपनी दीवार दूर साफ करन, जाले जुले तारन, और इस जाले तारन आले गेली सारे पंखे साफ हो गए थे सही ढाली। जम्मा, नी तो ब्रैन होया करदे, ज्यादा ऊंचे छत है तो म्हारे पर चढ़े भी नी जाया करा था। तो फिर मैंने इस बार यो ले लिया। तो इसते देखो कितने गंदे पंखे हो रहे थे और फिर इसके गेली इतने बढ़िया चमक गए थे। जाले जुले साफ करे हमने, सारी दीवार पे तो माटी मुट्टी तारी, बेड के नीचे तो सारा काढ़या, क्योंकि मीलू गेर दे है इसके नीचे अड़ंगा नरा नरा, जम्मा वो कर दिया था हमने सारा साफ कर करा के अड़ंगा बेड के नीचे तै। और फिर हमने लाया अपना जोटा चाय पीण का, क्योंकि ज़्यादा थक गए थे और कुछ आज मेरा शुक्रवार का व्रत भी था, तो इस करके फिर मैंने चाय पी और एक मंगा लिया था चुलाई का लाडुआ का पैकेट, चाय के लिए खा लिया। मखा ज़्यादा काम कर दिया था आज तो हमने। और जुटे खड़े थे गेल, देखो विशेष भी अपना गेल काम करवाने लाग रहा है साथ में। फिर हमने चाय चू पी के और फिर मैंने कर दी थी सारी साफ सफाई। फिर मैंने ला दी थी मशीन, क्योंकि कपड़े बहुत सारे हो रहे थे, कुछ तो ये इसमें हो रहे थे, धूल मिट्टी के बेड में पाए थे, कुछ हमने वैसे भी कई दिन हो गए थे धोए, तो बहुत सारे कपड़े हो रहे थे। ये देखो दोनों भाई लाग रहे हैं खेलण। मीलू बण्या हांडै स्पाइडरमैन, बांध के यो परना भी स्पाइडरमैन बण्या हांडै, और इसके पीछे पीछे यो विशेष भी हांडै बेचारा। फिर यो इसके काबू में कड़ै आवै था, ये जमा खूब मस्ती सस्ती लाग रहे थे करण। और फिर मैं लाग गई थी, मेरे कपड़े धुल गए थे, एक टब भर गया था और पानी की बाट देखो थी मैं, पानी आ जांदा तो ताज़ा पानी में बढ़िया निचड़ जांदे खुले पानी में, लेकिन पानी आज आ ही नहीं रहा था। बेरा नी जो टूटी छोड़ा करो बाहर जा रहा था, तो इस करके वो आया ही कोनी। तो फिर मैंने देखी वैसे मोटर चला के, मखा चल जो पानी ठा लिया तो मेरे कपड़े निचड़े जावेंगे, लेकिन थोड़ा ही पानी ठाया था, उसके बाद फिर मोटर पानी छोड़ गई थी। जितना पानी ठाया था उतने मैंने निचोड़ कर रख दिए थे। मैं लागी थी निचोड़न, और इन कपड़्यां का भी इतना भूंडा रासा है, ये इतनी भूंडी ढाल जकड़ जावे, इनमें इतना प्रेम हुआ है एक दूसरे का। जमा कोई टांग पकड़ ले, कोई हाथ पकड़ ले, छोड़ के देंदा ही कोनी इन कपड़्यां ने। जमा बहुत मुश्किल तै काढ़ने पड़े मशीन में तै, और फिर औखे से ले मशीन में तै लिकड़ जावें तो फिर एक एक कपड़ा करके निचोड़ने पड़े हैं, वो नहीं निचोड़ पांदी मैं। तो इस करके इनमें भी बहुत भूंडा रासा, और गेल मने विशेष भी तंग करे रहे बहुत जमा। पहला तो मैं इसने गेल गेल राख लिया करदी, इसमें कपड़े कापड़े धोया करदी, वाकर मैं छोड़ लिया करदी, लेकिन ये मौसम हो रहा ठंड का, तो इसने मैं गेल भी नहीं राख सकती, दूर बिठा रखा था मैंने, तंग कर रहा था जमा बहुत घणा। और फिर मैंने कपड़े निचोड़ कर सारे गेर दिए थे जमा। बाकी इन कपड़्यां का जो कोई इलाज हो ना, जो से ये नहीं आपस में चिपटे तो बता दियो कमेंट करके थाम, क्योंकि मन्ने तो बेरा नहीं भी ये जमा भूंडी मुश्किल तै काढ़ने औखे हो जावे मन्ने। ये मशीन में तै कपड़े इतने भूंडे आपस में घुल मिल जावे हैं। तो फिर मैंने अपने कपड़े कापड़े धोए। कपड़े धोने के बाद फिर मैंने बहुत सारे कपड़े हो रहे थे, दरी चादर बेड की दरी वगैरह सारी चीज़ धो धा के फिर मैंने सारे ऊपर, कुछ ऊपर सुखा के, कुछ नीचे सुखा के, क्योंकि नीचे तो सारे आए भी नहीं थे। और धोंदे धोंदे मैंने जमा 4 बज गए थे आज तो। कपड़े भी तड़के लाग गई थी का सारा काम कर करा के कपड़े धोने, क्यों घणे थे ना, तो फिर मैंने सारे कुछ ऊपर सुखा दिए थे, कुछ नीचे सुखा दिए थे। विशेष के भी बहुत सारे हो जावे, बालक है भी, इसके दिन में को दो दो तीन तीन ड्रेस चेंज करनी पड़े, क्योंकि यो जब भीज ले है, इस करके फिर हमने इसके बदलने पड़े हैं। और उसके बाद फिर मैंने अपना दाल रोटी बना ली थी, सिंपल रोटी दाल बना के, और साथ में ये देखो भी मीलू भी लाग गया था खान, और गेल देखे थे ये टीवी। खा पी कर रोटी फिर ये दोनों भाई लाग गए थे अपना मस्ती करन। और ये देखो विशेष इतना ऊत है इसके मीलू का जमा, इसके कदे बाल पाड़े, कदे इसके बुड़के भरे, इतनी कलकी आप कलकी मारे हैं ये जमा, दोनों जने इतने तंग करे रहे हैं। और इनमें बिच्चा भी 8-9 साल का, उसके बाद भी दोनों जमा लड़े जावे हैं। छोटे नू कह दे ना भी आन आन के लड़ा करे, लेकिन इनका तो बिच्चा भी 8-9 साल का है। उसके बाद भी दोनों भाई इसी भूंडी ढाल लड़े जावें। तो ओके जी, हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। तो कल देखते हैं क्या कुछ करते हैं। तो नेक्स्ट ब्लॉग हमारा आता है कल को। तो राम राम जी सारयां ने, और हमारे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब भी करा दिया करो। ओके, बाय, टाटा, सी you.